कॾहिं वक़्तु मिले त सोचजांइ, हू सादो सबाढ़ड़ो शख़्स जंहिंखे सही तरीक़े सां सिंधी बि न ईंदी हुई, पर तुंहिंजे लाइ ग़ज़लूं लिखंदो रहियो, तोखे पंहिंजी जान चवंदो रहियो, तुंहिंजूं सभु नफ़रतूं सहंदो रहियो। को त तालुक़ हुयो, का त ॻाल्हि हुई, कोई कंहिंजे लाइ इहो सभु छो कंदो आहे। हुनखे शायदि तोसां मोहबत हुई, कॾहिं वक़्तु मिलई त सोचजांइ, पर पंहिंजो पाण सां न विढ़जांइ, पंहिंजो चहिरो न पटिजांइ, कॾहिं वक़्तु मिलई त सोचजांइ।